भैया हम आदित्य पांडे आप सब भारतवासी के पैर छू के प्रणाम करते हैं। पुलवामा में भइल आतंकी हमला के बारे में आप लोग कुछ बतावे जा रहा बानी। जब एगो छोट लड़का स्कूल से अपना घरे अइला सा तो देखा था कि सब लोग एकजुट भइल बा। माई रोवत तारी, दीदी रोवत तारी, सब गांव के लोग रोवता। जब पापा के देखा था लड़का कि पापा हमारे तिरंगा में लपटल बाड़े तो सब लोग से पूछा था। जब उनकरा के कोई बतावत नहीं थे तो लड़का रोवे लागता और रो रो के कहा था, छाती पीट के माही रोवे सुकुम सब कोई डूबल बा। पापा काहे जागत नहीं खन गाँव के लोगवा जुटल बा। छाती पीट के माही रोवे सुकुम सब कोई डूबल बा। पापा काहे जागत नहीं खन गाँव के लोगवा जुटल। कोई हमके बता दे बतिया रे, कोई हमके बता दे बतिया रे। काहे आइल बड़े पापा के संगतिया रे, काहे आइल बड़े फौजी संगतिया रे। डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी। डीजे मनीष रक्सौल, मनीष रक्सौल, जब जब पापा आवस घरे धरस हमके कोरा में। आजू काहे बंद बयखिया लपटल देहिया तिरंगा में। हो जब जब आवस पापा घरे धरत रहले कोरा में। आजू काहे बंद बयखिया लपटल देह तिरंगा। कोई हमके बता दे बतिया रे, कोई हमके बता दे बतिया रे। कहे आइल बड़े पापा के संगतिया रे, कहे आइल बड़े फौजी संगतिया रे। सेल्फी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी। डीजे मनीष रक्सौल, मनीष रक्सौल, झर झर लोरावा गिरताटे काहे सब आँख से। सुना है सुधांशु भैया बतावई हो बात के। झर झर लोरावा गिरताटे काहे सब आँख से। सुना है प्रकाश भैया बतावई है बात। आदित्य पूछता रे तो से करे जोड़िया रे। आदित्य पूछता रे तो से करे जोड़िया रे। काहे आइल बड़े पापा के संगतिया रे, काहे आइल बड़े फौजी संगतिया रे। सेल्फी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो